जब जो सास को मैं घर को काम हमें करने आउत, फिर लुगाई को का होत है? रुक जा, आज मैं इसका बता रहा हूँ। कुल जा को बैठे निपकाऊंगी। आज जो तो निपकत नहीं है, लठ कंगा। आज मैं इसको पूरी मस्ती उतार दी। नहा तो निकर, तने ते बाई हाँ तो निकर। तने ते पई है, नहा जी ते बाई। नहा जी ते बाई। बाई, हमने का कर दिया? By, by, by. कर का दो, हमें नहीं जाना। अच्छा, बैठ, बैठ। अब बता, काम करे के ना करे? हम नहीं करे। काम करे के ना करे? हम नहीं करे। काम, काम करे के ना करे? काम करे ना करे? काम करे ना करे? काम करे ना करे? कल जो बता तेरे मुँह, घर की लोग, तेरे मुँह घर की लोग आज जमा ना लाए, घर की लोग आज जमा ना लाए। तो आदमी का कर ले? अब तुम चाहे जितना मार लो, हम नहीं करें तुम्हारा काम का जो नहीं। तो तुम्हें घर को काम नहीं होता कि? नहीं होता हमसे। तुम चाहे जितना मार लो, हम नहीं करें तुम्हारा कछु काम नहीं। और जो घर को हमें करने का तो फिर जाने ली तो है ना, कसी हम नहीं जा रहे कहूँ नहीं, तुम ही करो चाहे नहीं करो। तो हो गया घर को एक क्या हुआ करने? हमें कहूँ को नहीं करने। और ब्याह में नहीं खिलाने का हो तो कि मैं करूँ काम? आओ करो तो, तुमने हमें मारो है, हम नहीं करें कछु नहीं। आज तो आप तई बता दी कितने दिन से देख रहे थे, बिल्कुल मुँह घर घुसला पति घर बना के रह गई, पूरा काम हम से करवा रही बिल्कुल। तो हम करें का? और की हाँ करने पहले जो तो बता दे, जो झाड़ू पोछा वो करने का। तुम ही करो, हम नहीं करें। तुम्हारा कौन हमें मैं आई मैं देने मुँह? मैं आई मैं जो चाहिए कछु मैं दे, हम नहीं करें तुम्हारा काम कछु नहीं। लोग जाते हैं सीधा माने। बुलाई के कंगा यार तू कट नहीं है बिल्कुल। कट नहीं। चल मार। हाँ, नहीं तो जब सामने कट गया था, ऐसे ही काटने तो धर ले, हाथ रख। तेरे से कौन आ गया आज मिलो रे, तेरे घर को कौन से? नहीं बता, बता ते कैसे क्या? मार लो, हम नहीं करें कछु नहीं। तो मैं बता, मैं रुक जा, आज मैं आ रहा, मैं तू बता रहा था कैसे मैं काम करे। मारो, रुक जाओ। अब तो नहीं हमें कछु करने, हम देखा ही करें यही करें, हम नहीं कर रहे कछु नहीं बिल्कुल। का होगा भौजी ये? और राजा तो लोग अच्छे मानी बैठी। मारो है, उनने का हो गए? मारो है? हैं? देवेंद्र ने मारो भी, चली गए हारे। देवेंद्र ने? हाँ। और ये मारो। अरे यार, ती कहीं का जब कह मारो है। तो रोत का है? उ तो ऐसो है कि पति पत्नी को झगड़ा तो होता ही रहा जिंदगी में। हमारे हाथ काट रहे थे बे। और हाथ काटत थे, तो मैं ससुरा के गोड़े काट डालने थे। तो हम कौन से जीत आई थे हैं? लेओ। नहीं, ऐसो एक आध दिन चोखावा मार दिया, दूसरा पे जीते जा। ऐसे कैसे दे दे चोखावन की दवाई? लेओ। हमारे लोग आए थे, हमें रोज ससुरा है, लेकिन हम मारता ही नहीं है। हम तो खुद वहाँ के। तो ये दे उल्टी पट्टी ना पढ़ाओ हमें, ठीक है ना? तो हम तो सीधी पढ़ ले, लेकिन तुम पढ़ाओ तो। जो बता दो भाई, जो यहाँ से बता दो जी, मैं भी हमें मार है ना। और देखो तो मुँह है ना, जो तुम लोग चट्टो पट्ट दो ही साइड की जा हमारी। हम तो चाहे जैसो कहवा दे, जैसो तुम कह दो। कहवा दे तो। ऐसो करो भौजी, तुम किराए पे रख लो ससुर एक आध पति। कल ना किराए पे मिल जात? लेओ, आजकल किराए पे कौन मिल जाती, सगी लोग ही बनवे मिल जाती। पति जब बनवाऊं ना तुम्हें। तना पैसा भाई खर्च हो हुआ है। पैसा तो हम दे दें। कितनी? बस बे उनकी अकल ठिकाने लग जाता है ना हमें। उनकी अकल ठिकाने लग जाए कि मैं बे ठिकाने लग जाए, ससुर चैनल में गया तुम्हारे चैनल में। पैसा तुम जितने का हम दे दें। और तो फिर दे दो पैसे। अबे 5000 दे दो, बाकी फिर देख। तुम तो जी गए हो, भी आए थे। कोई का टाइम लगने का झील। तो हम तुम्हें पैसा दे जल्दी लेके आओ लोग, जल्दी। और चौक सही, ससुर 2500 मुँह में, 2500 है ना, खदे भी। ससुर कबाड़ बीने से तो अच्छा है। ससुर देख तो, एक आध बिल्कुल घाय घाय परेशानी है, मैं ही भाई निपटावे आऊँ। ले लो ना, जो हम ना इनको पर, तुम तो यही ले जाओ पूरा। और तू तो बहुत मोटो है भौजी। तो मैं क्या करने यही ले जाओ। अरे इतने में तो आज आंसर से तीन चार ठिया पति तुम खाओ तो। मैं जाता हूँ भाई, नहीं मिल गई। ठीक है। उतना भूखे लगना, नाश्ता पानी की जुगाड़ कर लेंगे तो उठे है तुम्हारो। वो तो हम करेंगे। जल्दी जल्दी, ठीक है, मैं जो आऊँ, आओ। जल्दी आइयो। ए, ए। ए बे, तो कबाड़ वाले या फैन को का करने? कबाड़ भाई नहीं का दाऊगा हमें विधायकी को लड़ने चुनाव, विधायकी को। उम्र सारी। विधायक को नहीं भेजा चुनाव। नहीं, कबाड़ तो बीने था जिसे कबाड़ बीने था। ले जा तू, सारे 500 की लाई थी 50। अरे, खानों का हैंड कबाड़ी, जो कबाड़ी। हाँ, हाँ, ना, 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 ना। एक टाइम को। कल टाइम को। देखो, सही बता, जो आया। हाँ, हाँ, सही बता। पूरा गाँव छान मारो। अरे, यहाँ नहीं है, खड़ा हो। अगर ना सही में बता रहा तो हाँ। अरे, तेरे 25 रुपया ला। देखो, सही में बता। जान तो दे ससुर, कोनो गाँव में बीनत हुइए, कबाड़ अबाड़ हुइए, टेर लिया उसमें तो। ससुर जो है रे, कौन कर रहो थे जो है थे? नहीं सुनत का? आए। का कर रहो थे जी, कबाड़ अबाड़ करना, बीनत रात, तू पैसा ही नहीं आ रात का। पैसा नहीं रात रे, मोए पैसा। कितने चाने? हमें चाने 20 को चाने। 20 को? ले मैं अबे देत, 20 को का, 50 को, 100 को ले मोए से, लेकिन मोए संगे चल गई। कहाँ? एक जगह। वो पद्दो ना देख का। 2 दिन खिलाने। पैसा नहीं, पैसा नहीं की जुगाड़ होते, 20 को का ससुर रोज लज्जी मोए से 20 को ना 10 को रोज। वो पद्दो ना देखो का। हाँ, वो पद्दो ना, वो पद्दो नहीं, नहीं पावे दिया पैसा के बाद में। घरे भर ना हमारा और आना जा। देख जी, पैसे पर, हाँ, ले ले, ले, पूरे ले ले। 120 है। हाँ, तो चल भी। ठीक है? कहाँ चल ले? अरे, एक जन लो चल ले, यहाँ तनक तो मैं ऊको लुगाई को लुगवा बनने। लुगाई को लुगवा? How. मुँह? How तो हाँ। हे राम धई। फेंक दे, मुँह फेंक दे। और आ जाए मोए सपने पूरे भए तो। अपनो। हाँ, अपनो। तो देखो, पैसा चाहना अपना, तो पैसा के लिए हम कुछ भी कर सकते हैं। कुछ भी? कुछ भी, क्योंकि समस्या है मेरे यहाँ पैसा की। चल तो फिर। हाँ, तो पैसा में पूरा कितने के ले है? ओते कितने दे है बाकी ते? ओते तो भज्जे देखो 2000 से कम नहीं जाने अपन। अरे यार, 2000 ज्यादा नहीं होती यार। तो हमें जाना। अच्छा, ससुर, बाद में उन्हें देते मो 1500। तो हमें जा, हमें का करने लो अपने पैसा लो, हमें चल यार, भाई क्या? अरे, कबाड़ में हमें बहुत फायदा है। तुम ससुर जी लोग आई, इनकी झमेला अरे तो कम से कम ससुर तो लोग आई तो मैं नहीं बनवे तो हुई। तो 2000 एक दिन के। एक दिन के 2000, 2 दिन के? हाँ, एक दिन के 2000 और 2 दिन के 2000। देख, सही बता, जिते में बाद में मैटर लगे के नहीं ते कह दे। हाँ, हाँ, हिसाब गड़बड़ न कह दे जो। अरे, हिसाब तो ससुर पाई पाई को है, पाई पाई को ते क्या टेंशन ले। चलो तो फिर चल, तो चल। चल ले। अरे, चल तो ते मैं बताऊँ। लेकिन पैसा जा तो गई नहीं आते कपड़ा, जा पहन ले मुँह ससुर जब तो लगे अच्छो हीरो सो। और ये कपड़ा न पहरन दो हमें। अरे, आते बसवा थे मैं, मैं बस सेंट टेंट दवा के आओ तो पैदल ली। ना तो बस पट जाए रे मुँह। अरे तो पट जाओ ससुर, तू यहाँ तो है फायदा। मुँह नहीं बस फायदा खाने रे। ऐसी बरसात में बन जा अच्छो। अब तो बन गया, मुझे लगा हीरो नहीं। हीरो, हीरो का बाप। चल तो, चल आ, चल। अंदर इधर जाओ। अंदर इधर जाओ। ई पे जाना। ये ई पे चल रहा, तेने कहूँ ना बैठ हुई के ससुर। ये ई पे नहीं झूल ले, पटक ना दे दे। अरे अब क्या लगो, बात ना पटक ना दे, बैठ जल्दी बैठ, टाइम नहीं है थी। बैठ गओ? आओ। चल कभी, ससुर, मुझे 2000 रुपया मिल रहे थे, मुझे कैसे करूँगा थी? पटक नहीं दज्जी। हाँ, मैं जाता हूँ, अरे बाप रे, ऐसे पकड़ लो। जो आवा देख है। जो आ? आओ। भाई, गाड़ी पे तो झूले में भाई मजा आ रही है यार। अरे अब ससुर तो यही में तो कट जाना 200-300 रुपया। मुझे ही गाड़ी दे दे। इतनी बड़ी गाड़ी दे दे तो 2000 रुपया में लुगवा बने में दूसरन की लुगाई को। हो, का हो गई है? ऐसी दे दी थी आदमी। दे दे इतनी आदमी। कुत्ता मुद्दा तुम्हारा दो ही। अब कौन हम आवा, ऊको आज यहाँ लुगवा चाहने। तो ठीक है, चलो आगे हो। भाई मैं हूँ। चलो। चल, वो देख तो, तें लग रहा हो ससुर, ऐसे जैसे नौटंकी में काम कर रहा हो, अच्छी बटट बना ली ऐसी। अरे यार, देख यार, यार। ससुर भाई, बाप नाई कहते सो के मुँह दूसरे ढूंढन जाने यहाँ पे लुगवा। तो ढूंढ ले, तू तो पैसा नहीं मिला। अच्छा, सही है। ले, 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 चल ना, चल ना। ए, चल ना, तो हम भी जाए। अरे यार, तो यार, ते बटट तो बना लेगा, अच्छी यार, तू, हाँ। ये सही। क्रीम। या क्रीम लगाओ। आओ। अच्छा, लगा ले, जा। अरे, बात तो ना का। ससुर, ऊ में तो सपेता हो जात पूरो। देख लो, कटाई भरना खाएगी। जो सो मैं केहूँ सो खाएगी ते। तो का करने मुझे पैसा भर दे जज्जे। राम दिए। विद्या साख रे, पैसा भाई। मैं कहा दाई की गोड़े पका के पछाड़ा मार दे। मतलब पछाड़ा नहीं मारने, भाई, निपट जा पंचायत। कितने आदमी मान ले? अरे आते उल्टो खाए बोले। अरे तो चल। उल्टो जब बिगड़ा उल्टो। अच्छे से आज देखते हैं। अरे यार, अब क्रीम लगा लई सब हम, अब हमें 2500 को कबाड़ बीन लें, तो दिमाग खराब। मुँह पे देख, जो गुटखा छपो, मलक को लो। तो मुँह को ना तब आगे हो। अब मैं कहूँ। ये ताई। हाँ, ये ताई। अरे, कौन को बनने पति? अरे, आदमी यहाँ इसे नहीं हीरो बनते। अरे यार, तो फिर कैसे काम चले यार? भौजी है। हेलो, भौजी। आ गई लाला। हाँ, आ गई। देखो तो ना, ना एक न जाए। देखो तुम पहले क्या अच्छो लग रहो। अच्छे के लाने कौन, हमें उनसे ब्याह कराने, हमें तो 2 दिन के लाने हैं, चाने भी। अरे तो ब्याह करवा लो, काहे ले? लेकिन पैसा भाई चाने देखो टाइम टाइम से। ससुर तू तो पैसा दे दे, फिर भी आते हैं यहाँ लुक लुक कर रहा कर रही ब्याह, ब्याह से। अब देख लुक लुक कर रहा, हमने यहाँ से दो तीन जगह खींचे हो, तुम चले जाओ। अरे भाई, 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 भाई। अरे अब भौजी देख तो साजो है, देखो भौजी, जो है सो अभी है तुम्हारी देखियो, ताकियो, का करना है, का नहीं करना, ठीक है? उन्हें तो हम समझा दे रहे हैं। हाँ, तो हम जा रहे हैं, हम छुट्टी अब हमारी। ए भैया, हाँ। लुगाई से कह दो टाइम टाइम से चाने बाने। अरे चाने तो। रकम, रकम। रकम, बात तो मैं देत रहा हूँ, मुँह हाँ दे, उधर मुँह से लेता जी, जब तू चाने या खाए चाने। चलो ठीक है। 10-20 तो यहाँ से आके ते मंगाती है, ठीक है, मुँह जो चाहे ना, काम नहीं करना। वो तो अपन चैन खोल के सब बता दे। हाँ, ठीक है, चैन। लगवा रहा हीरो का, हीरो ना बनो, फिर भाई हम पापा बना दे भी। ठीक है भौजी, तो हम जाते हैं अब। हाँ, तुम चले जाओ। अब देखियो तकियो और पेमेंट तो शाम के आलू से दे रहे। ठीक है, तुम चले जाओ, हम पैसा तुम्हें दे दें शाम के। बाकी इनसे कह दो सही से रहें। अब सही है, कौन हम बिल्कुल। अरे आते बिल्कुल शांत रहा, पावा ना रखा था। ए, भैया ट्रेन चलाओ, ट्रेन। चलाओ ना, बोला ट्रेन। दिमाग खराब ना करो, ए। चुप, चुप, नहीं जा सका, सका, मना। ठीक है भौजी, अब समाइयो कैसे बहुत उधर नहीं आया ससुर को। ठीक है भौजी, अब समाइयो कैसे बहुत। अब तुम जाओ, अब दो ही आदमी के बीच में ना पड़ो तुम, चलो। विश्वास किया भाई, ये बन गो तो दो आदमी को कभी। चलो हम जा रहे हैं। अरे यार, ते लोग को लोग कहने लगा। दिमाग खराब। भौजी। लेटरिन बाथरूम सब है घर में? अरे यार, ससुर टट्टी लो बनी यार। हाँ, तो भाई। यार, हक भी किया है। भौजी, अब तुम्हारी समाइयो। ले चलो तुम भीतर चलो। चलो। जो कहा था तू, आराम से चलो। अरे यार, तुम दो चक्कर लगती तो हम भाग जाएंगे। भाग लेके नहीं जा पाई। चलो। और घर में से जब निकलने जब हम कहें तुम्हें। अरे, जब तुम क्या लेके चाने वाले टाइम टाइम से। का? पैसा नहीं यार, तुम का बताएं, हम है जी, का कह ठीक है, तो मैं नहीं बैठ लूँ। हम तो बैठ नहीं। जब हम बोला, जब आज जो। और शाम के तो ये चाने चाने हैं। का? 1000 को। ढंग से बोलो, तुम कैसे बोलत हो? ए, हमारा एक बच्चा हेलीकॉप्टर चला, दिमाग खराब नहीं चला। अरे बाप रे बाप, राजन ने खाना पान, दांत ने पूरे कड़ी पे, इतना बड़ा घर, जे कोई सी कबाड़ बीनत बीनत भगवान सा के बुढ़ापो आ जाए तो। ये तो लुगाई में लगाई, पैसा मिल रहा है और ऊपर से धमकी भी दे रहा है, भारी हरन हीरो बन जाए। ओ भाई बैठ जाओ आराम से। मोला ते के पूरा काम फैशन मुहैया करने दिख तो का बैठी है ते हिली नहीं है होते से। दो ठज्जा मैंने तमाचा कमा था होते से बता हिली नहीं है बा। देखा तो, देखा तो तना भीतर जाके। बैठी तो हमारा भाड़ में तो जा। कट गया तो कर नहीं है, प्यास तो धो गई है जी। रुक जाओ जी, आ गए, अब हम बता रहे हैं ना। जो कहिए ते आई हो तो ना। कहीं मैंने इतना तो ये मारू है, फिर भी जा मुँह बुलाऊं लगी। आई हमें जाने, काम नहीं क्या है को। जो कहिए ते तो आओ। आई थे, बस जाने मुँह। कोई एक आध काम बता दे मुँह का, एक आध की ते आज जुतना। लो जा। काई? काई थका रही? काम नहीं चल रहा होगा? ये ताई बैठो। ये ताई? काई बिल्कुल नहीं चल रहा अभी, काई? जो भी आ गए हमारे भी, तो जैसो हम कहें वैसे ही करने तुम्हें। तुम्हें बिल्कुल टेंशन नहीं लेना। बिल्कुल जित्तो जित्तो कहे बिल्कुल उत्ता ही कर भी हम। तुम्हें तो कोई दिक्कत ही ना आए। काम पहले बैठ तो जाओ ढंग से। और पैसा रात के तो देखो चाने ही चाने हैं। पैसा तुम्हें मिल जाए। सुनो। हम तो ऐसी जो इतना खम्मा। अरे वो खम्मा बम्मा छोड़ो। और इधर नहीं मिलने पीवे हैं। आओ तो हम जान गए कि तुम भीतर दे। अरे ये तो घर में नहीं पियत को नहीं है, तो नहीं पीने। तो हम जा रहे हैं। कैसे हम पैसा आधा है हमने, ठीक है? हाँ, तो ठीक है, ठीक है। और सुनो, जब भी आ जाए, जैसो हम कहें, जैसे पति पत्नी को रिश्ता हुआ, वैसे ही तुम्हें करना है, ठीक है? हाँ, बिल्कुल वैसे ही, जे हम तुमसे 50 देखे हैं का, तो बराबर जे है, बिल्कुल बराबर। रियलिटी में नहीं करना, नाटक करना, नाटक। तो भौजी देखो, नाटक भी हो जाए, लेकिन तुम्हें घलवाऊं नहीं यार तुम्हें। घर में नहीं मिलने हम, जब भी चले गए, जब तुम्हें पैसा दे दें, सब तुम वहाँ जाके दे आइयो, ठीक है? चलो ठीक है, ना तो हम सीमा के बारे में। अब ढंग से काम करियो। ले, तुम्हें का करने, बिल्कुल आराम से हो जे। ठीक है। ठीक है। देखो भाई, इसको दे कहीं मैं ते बैठू जब बातें की से लगी कह भी है। तुम्हें का करने, टाइम काम से हुज्जे, सब हुज्जे। ए, जा कहीं। जो को आए। ए, जो को ना ससुरा को ए, शांत, बिल्कुल शांत। जो को अपनी घर में लगू दांव में दे। तुम को आ, जे आ हमारे पति। अरे मैंने धारा से एक में कोलाई कैसे काट के का कही तैने? जे आ हमारे घर वाले का कहीं सुनात नहीं है। अरे बाप रे, कहीं वो पंचायत लगाओ नहीं आ रहे का? ससुरा के मैंने ब्याह करो तो ना माने, पूछ ले। तेने कबे करो तू ब्याह? मुझे तारीख बता जे। जब तुम चले गए थे। हाँ, तो आओ कहते दूसरे नंबर पे। तो कैसे हमने वो हाँ, ऐसे मार भी को 200 खसम राख लेत का। ए, गाला गोटी के झाड़ के बारे में कर जा, कहाँ से कहाँ चले जा। समझा ले ये रिश्ता के घर में बिल्कुल, ये भाग क्या नहीं जाते से? ये आ गया, हमने उनसे शादी करी, क्या भगाए? तुम चलो भीतर। अरे, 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 इतने बैठ गई ना, अब बताओ को, तो अब भाग जाओ, जानी मुझे तो पता है। तुमने देखो नहीं है ब्याह में? मुझे तो पता है कि तुम मुझसे हंसी करत रहा, तो भाग जाओ, हंसी। सही में हमने उनसे ब्याह करो, ठीक है ना? सही नहीं होत के भज्जा है आदमी बना ले है, तो का के है? तुम्हें भज्जा नहीं हमारे। सही में हमने उनसे ब्याह कर लो, तुमने हमें मारो तो। तो मोए संगे ना रहे। हम ना रहे। ना रहे। ना रहे। तो जाने का जा हमारा है। काहे ने का जा, मो भी तो घर है। हमारे बाप को कौन है दे लगू थप्पा, हमें बता दो। बाप को नहीं तो तुम्हारे बाप को तो। देख, मैं चार आदमी बोल रहा, मैं बताऊं जा। सीधे मन से कह दे कि हमारा भज्जा है। हमें तो पता नहीं तुम्हारे, हम बैठ नहीं गए हैं। वैसे भी तो हमारे आदमी नहीं यहाँ बैठ गया। चल, वो तो चल लेंगे भीतर ही चल। कैसे चल लेंगे? अरे, इन्हें तो मूड देख तो दूसरे आदमी के संग भीतर बैठ के रह गई। अरे राम रे, फोड़ा लो इन्हें। अच्छा, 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 अच्छा। अब किसे पार्टी का मूड फैला उन्हें फोड़ पाए के। ओए, और पहली बार। नहीं। तो छोड़ के काहे भागे हो तू? तुमने इतना ये पैसा देते तो भागे आते। और मार देते भी सो। अरे अम्मा देते सो हम का कही कि तुमने उतने पैसे ही देते हमें। जा तो कहा कि हमने दम पा के तुम्हारे आदमी है, गाला गोटी को झाड़ लो कह रही थी। हम बाद में ना देते तो तुम्हारा पैसा। अरे जो हमें विश्वास ही नहीं तो। ए, जो आ कही कि रात का बे होने हमें पन्ने हैं। कौन पन्ने? ये बेड पे हो कौन? सुना, सीधे मन से नाना बिछा ला, यो कपड़ा खा लिया, ठीक है ना? तो हमें 2300 चाने, एक रात। कैसे 2300 चाने? तो हम जा रहे हैं। दे। हम 2300 दे, 2300, ठीक है? ओते ले, ओते परो। अरे हम तो पढ़ रहे हैं, कुछ जाने, तुम्हारी क्या टाइम है ना? 2300 भाई दे दे जो। हाँ, है भाई, पढ़ने। हाँ, तो पढ़ रहे हैं, तुम्हें क्या करना है? लेकिन रात के हमें देखो, बार रोटी में आती। देखो, हम तो पहले ही बता दी। कैसी बर्रोटी आती? हमें रात के बर्रोटी आती, उड़बे की, उड़बे की। तुम्हें बर्रोटी आए, चाहे बर्राटा आए, बस तुम इते पर रहना, ठीक है? उन्हें बस ना पता चलो जज्जी के नाटक हो रहो जो। हाँ, तो अने जरा तू 2300। और अभी पे ना बैठ जज्जू। अरे यार, तो ना बैठ भी लूँ, हमें तो 2400 था। आओ उतरो। ये तो ये पन्ने तुम्हें, ठीक है? इते? आओ। तो तकिया तो दे दे। तकिया दे दे भी और गद्दा दे दे भी होते हैं। वो सुते मोर घर वाली ना। अरे नकली की घर वाली, असली की नहीं, ठीक है? अरे तो असली की बना ले। झाड़ से तो सारी है। झाड़ झाड़ ना करो, तुम्हें पैसा आ रहा है, ठीक है? गांधी काला गुटी से चला जा, सुते तू भगा, नहीं? तुम्हें क्या करने? तो मैं तो सो जा। तुम्हें पैसा मिल रहा है, तुम अपने काम से मतलब रखो, ठीक है? कौन पागल हम लोग आ लिया है, तुम्हें लाला और अब इन्हें देखन दो, इन्हें क्या करना है। ओ देवेन भज्जा ए, ओ भाभी ए, कौन जी मैं भी? कैसा मग्गा, कैसा टबक करो। राम जी, का हुआ, का हुआ? बहुत आदमी 200 का हमारा राख ला रे, वो छोड़ के। मोने राख ले तो 200 कहाँ राखो? अरे, ससुर कहते मामा को लड़का हो गए, तो वहाँ राख ले, तू ही के लाने नहीं आते। हाँ, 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 तो समझे नहीं ले बात के लाने, मैं तो जो कह रहा हूँ। तूने तो मार दओ, जो केस वत्ते मार तो। अरे ऐसे मैंने दई दी, मैं नहीं मार। हैं, तो फिर? आज ले आई मैं कौन वो पकाए के, हम नहीं पता के क्या उन्हें जयमाला डालाई, अब नहीं पता के भीतर लगी, काका कह दे गेट लगी, ते तना जज्जी गेट अंदर जज्जी। हाँ, हाँ, सो सांस में हो, देखिए सांस में हो। तू ही देख ना। ते देख ले, मुझे देखो नहीं जा। हाँ, हम दाबे, देख ना। दाबे, दाबे। अरे होगा, वो तो देख ले। अरे, अरे, देख ले, देख ले, देख ले। वो काला है उन्हें। काट खा रहा उन्हें, काट खा। लगा दी, लगा दी, लगा दी। ए, ससुर के यार, मुंह तक लड़ी जान दे रहे। हैं? चलो भाई। काट खा रहे उन्हें तो काट खा रहे, भीतर कोई कह दूं। मैं तुझसे काका जत, काका जत ना जाऊंगा। भीतर कोई ना वो, मैं वो जो बता रही। जो हो कारा हो। हो रहा, हो रहा, काम हो रहा, का हो रहा? मोने पकवे लगे। रात के भज्जारी के कोई मारो, हैं? काय तुम्हें शर्म नहीं आ रही? गेट खोल खोल के देख रहे तुम। भीतर से कोई आवाज आ रही, चिल्लावे की। आवाज तो ठीक है, आवाज तो ठीक है यार, नहीं होते हो तो देख दे तू आज। ससुर काय को नहीं आता, मुई लुगाई छोड़ गई तो नहीं होते की क्या पाई? सुक्का लड़को तो मिले जाते खाबे, लुगाई तो आ जात रहा। चौक को हाथ तो डोल अब नहीं है चौक को। ते बोला तो तना वहाँ तो बोला तो ही कहीं कर बोला। ये तो वो भौजी ने कहा वो यहाँ लोग बड़े बड़े वाहन को हैरान नहीं वहाँ तो अपन दो यहाँ गेट के मार से आए हैं, बोला, बोला। ओ भाभी ए, ओ भाभी ए। अब जो भाभी वाला को आ गओ। जो भाई, पहला, उते पहला उठ के जा। कहाँ? अरे उते पहला उठ के। अरे यार, ते हम बिल्कुल चैन से एक जगह जल्दी, जल्दी, जल्दी। फिर हम अपने घर भाग जाए अभी। अरे चल, उते पैसा दे तू। जल्दी चल। ई पे? आओ। ई पे? आओ। अरे बाप रे, ई पे? आओ, ये बेटा ले, चादर में डाला जी। अरे, ये चादर ऐसी करनी है, ठीक है। अब ले। ऐसे करो ना, ठीक है? अरे, ना भी चल लिया। भौजाई ए, ओ भौजाई ए। का है, ऐसे गेट ही पे ला देते का लाला? तुम कब आ गए? हाँ, मैं तो अभी अभी आराम मिले। तो तुम ये गेट पे काहे ला दी थी? मैं तो देखा तो, जो कुआ पर, जो कुआ पर। तुम नहा चलो। नहा चले। कौन ऊपर देखी बेड पे, मुझे बेड पे। ऊपर मुझे बेड पे। ओ कौन नंद है, ओ कौन नंद है? मुझे बेड पे पोए। तुम ना बोलो हमसे, ठीक है? ते चाय पिवा दो, हैं? सही। हाँ, वो सही है, सही है, बनवा दो, लेता है चाय, वो भीतर ही पड़े मिल जाए। आओ, आओ। अब अरे तुम ना चलो, अरे लाला, अब शाम है, अब सवेरे बना भी चाय। बोलो ना, टट्टी लग रहा है। Oh no! पकड़, इतना, इतना ठीक है ना। पकड़ ली, वो पकड़ ली। पकड़ ले, ले ले, ले ले। इधर बैठो। बैठा ले ना, बैठा ले। तुम भी आओ ना, उधर नहीं जाने। अरे उनको का करने, उनको का करने, तुम तो आ जाओ। तुम चलो ना, तुम कहाँ चले जाए ना? अरे उनको का करने, मन में मन नहीं भरो। अब तुम बैठो इधर। तो पकड़े ना, उनको कौन का सुनेगा? तुम बैठो ना, इधर बैठो। आओ, बैठा लो, बैठा लो, बैठ जाओ। कौन सुनेगा? राजी, क्या है? नहीं है, समझा तो दे। ये देखिए, वो कुआ इतना ढंग से पूछ ली थी, तुम वही बेड पे पड़ो ना, तुम वही बेड पे। वो ब्याह में मिलो, तुम वही ससुर ना दादू बड़ी। और सही के हो, ना हो तो है पाल लो, हैं? वो है ना पाल, यहाँ पाल ले। हो तो वही तो मतलब कहूँ मैं भगा दो, हमें पाल लूंगा। बता दे कैसे पाल लूं उसे, हमने ब्याह करो? जाके मुर्गा पाल लीजिए तो तुम्हारा। ओ पानी पाल दे, हमें आ रही नींद, हम जा रहे हैं। तुम्हारा घुए पे पाल ले, मुर्गा पाल ले भीतर। हाँ। बाया बात के तो पकाए में तो। और बार बार ना गेट खटखटा जो। वो जा। बे लग गए। लग गए? लग गए। सो कछु नहीं आ पाए थे पर रहा। वो जाके गए, मैं चलो। आओ, रात के देखे हैं, लेकिन रात के देखे हैं पर। कछु वो सोच रहे हैं। तो पास भूसा के घर में भैंस जन संग। भूसा के घर में, अरे यार, ये सुन नहीं यार। तो कल पल्ला जे तो भीतर तो उन्हें गेट ही लगा ले। भीतर, भीतर। कल, कल आज नहीं, कल रात तो मुगलो ही मिलो पाए। पहले तो आने जा पड़ा उगी लगा उन्हें क्लास हुआ को। सो को नहीं यही जाकर पे कहीं आवा। ऐसो का हो गई हाल, हमारा नंबर तो लग रहा होगी। नंबर। तो कहाँ पर ने? अलग अपन ने, ऊ के संगे रहूं तो अपन ने। हाँ, वो तो इतना ही था वो भूसा। इतना ही, इतना ही। ठंड भी ना लगे भूसा में। अबे देख। सब भूसा में ठंड ना लगे, बड़े चल। अरे यार, तै पानी आनी तो पिवा दिया, रोटी वोटी खवा दिया, फिर। बड़े चल।